आज के मुख्य कैदी पेश करो। अरे, कहना क्या चाहते हो? कुकरी चोर, कैदी नंबर 2528 हाजिर हो बे। ते चुप बे। देख भाई साहब, आप बोलो। ले साहब, तेही हा बोल। जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। हाँ सर, मैं आगे हूँ। हाँ, ते आगेस मैं जानत हूँ। फिर रामलाल घर के सेती माई ला, कुकरी ला काबर चुराए, तेला बता। देख साहब, मैं हा कुकरा ल चुराथन बोलेंव, त एहा जबरदस्ती माई ला चुराई बोलिस। ते चुप बे, साले तोला माई के संग में अंडा ल घला चुराए ला बोले रहेंव। अंडा ल घला चुरातेस त आज नी पकड़ातेंव। बड़ा हरामी हो बेटा। चल बे साले, अगले बार अंडा सहित चुराबो। 50 बार बोले हैं, पढ़ने लिखने वाले छात्र। रुको जरा, सबर करो। नहीं जज साहब, अगले बार तोर हाथ नहीं आबो। रुको जरा, सबर करो। एकर मतलब समझे वकील? काला जज साहब? ए साले मन फेर कुकरी चियां मन ला चुराही। मोर डहान ले केस समाप्त होगे जज साहब, अब आप मन बता दो। ये साले मन ला कुकरी गुहू मन ला साफ करे के सजा मिलथे सब झन। बस।